मुंहिंजो नालो निरंकारी अक्षरा। मुंहिंजो स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु बेट जो मुंहिंजे बेट जो नालो आहे बांदरमल जी छटी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे काणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे काणी। जॾहिं मींहुं करे वसकार छुटनि छुटीअ मां थाने सार करे पुसाए पाणी पाणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे काणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे काणी। जॾहिं थिए थो सखा व्याकुल चवे छटीअ खे बांदरमल। जॾहिं थिए थो सखा व्याकुल चवे छटीअ खे बांदरमल। थिए उन्हारे में बि साणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे काणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे काणी। कुलेर खे बंदूक बणाए पुछंदो आहे कोत ॿुधाए। कुलेर खे बंदूक बणाए पुछंदो आहे कोत ॿुधाए। पेके वैशा घर जी राणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे काणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे काणी। थैंक यू।